नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के स्टार सिंगर प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में, जो कि साल 2022 में अपन पहला धमाका कर देले बड़े। जी हाँ, ये धमाका कोनो गाना, फिल्म चाहे कोनो एल्बम ना बा, बल्कि उनकर घर में आयल एगो नया मेहमान बा। जी हाँ, उ नया मेहमान ई कार बा जो कि करोड़ों के दाम रहेला। जी हाँ, आप सब जानबे करेनी लैंड रोवर कंपनी के। जी हाँ, लैंड रोवर कंपनी के एगो कार बा जोना के नाम बा रेंज रोवर। जी हाँ, ओमे कई गो मॉडल आवेला और करोड़ों में एकर प्राइस रहेला। जी हाँ, 80-85 लाख से नीचे तो एकर कोनो कार मिलबे ना करेला। और यही कंपनी के रेंज रोवर कार प्रमोद प्रेमी यादव जी खरीदले बाड़े नया साल के शुभ अवसर पर। जी हाँ, एकर जानकारी वो खुद एगो पोस्ट के द्वारा देले बाड़े और ई फोटो शेयर के लिए जोन फोटो आप सब अभी इस समय सामने स्क्रीन पर देख सकतानी, इहे उ कार बा जोना के करोड़ों में दाम बा, रेंज रोवर कार। जी हाँ, आमतौर पर भोजपुरी इंडस्ट्री में ज़्यादा से ज़्यादा पवन सिंह जी ई कार के इस्तेमाल करेले, न तो खेसारी जी चाहे बाकी के जोन स्टार बड़े वो फॉर्चूनर के ज़्यादा इस्तेमाल करेले, जो कि करीब 35-40 लाख के रेंज में मिल जाला। लेकिन ई कार के दाम तक करोड़ों में भी मिलेला। जी हाँ, 80-85 लाख से शुरू होकर करोड़ों में मिलेला। बाकी पता ना अब ई जोन मॉडल लेले बड़े ई कितना रेंज के बा, कितना दाम बा एकर, लेकिन ई मान ली कि कम से कम 1 करोड़ तक जरूर होई। बाकी देवी मैया यही तरीका से प्रमोद प्रेमी और भोजपुरी इंडस्ट्री पर अपन नज़र बनौले रहो और यही तरीका से आशीर्वाद देते रहो। पूरा भोजपुरी इंडस्ट्री यही तरीका से कुछ नया नया धमाका करते रहो। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।